त अमली खाए ला आने भाई मन सन, अब्बड़ दिन बाद एमन मिले मोर से, मोर गांव के दोस्त यार हरे, त अमली खोजत हे मन ह। कैसे जी? आज हमन ह लाटा पीसने वाला हन, अमली के लाटा कैसे पीसथे, कैसे हमन ए पेड़ में चढ़ के टोरबो लाटा ला, ये लाटा ला। क्या बात है सर, क्या बात है सर। त आज हमन तोला हमन दिखाबो, आज लाटा खाबो तेला। मगर मैं बतावां, अब के लइका मन निपोर नहीं जाने, काबर का ना? वो दे। लाटा ल तो जानबेच नहीं करे। हाँ। त गुजरा जमाना बचपन का, हाय रे अकेले छोड़ के जाना। दिन बचपन के खेलबो आंगन के, वो साया आंचल का, वो टीका काजल का। हाँ तो भाई हो, मैं हा पेड़ में चढ़ के हला हव, त करत थकासी लाग गे यार, कैसे करा दे यार। मैं बने वीडियो बनात रहे भैया, बाहर जान ढेला गिरे, मुड़ी काने पर गे रहती तभी जी छूट जाती भैया, बाल बाल बचे, ऊपर में टुरा मन चढ़े तीन चार। भाई, देख के हला रे। कस के प्यास लाग गे यार मोला, त करहा चाहन अमली अमली खाए बर ते। अब पानी खोजत हन हमन ह, इसने पीछे भाई हमन कैसे करबो? हमर गांव डहार एदे खेत खार में आथन त खेत खार एदे अभी पूरा धान वान पूरा सब बोआ हे। वही तो हमर बोर दिखत हे, पूरा पानी के जाबो हमन ह। Oh no! है ना? कोड़ा है तेरा गन। करहत प्यास लागत रहिस यार, मैं पानी पी के आंव, मस्त लगिस हे। अउ एला देखथन कि ये भाई ह अभी तक लाटा ल कुचर के खा डरे कि एके हमर मन बर बचा हे। बहुत लालच आथे यार, लाटा ल बहुत दिन बाद खावत हन हमन ह। तो आप मन ला मैं कैसे रथंव गाँव में, का का हरकत करथन हमन गाँव में, वो आप मन ला ये वीडियो के माध्यम से देखे ले मिली भाई। तो वीडियो में बने रहो मोर। अउ लाटा के तैयारी चलत हे, खाबो भाई, मोर तो मुंह में पानी आथे यार, कतका बेरे मन पीसतीस खातीस। अब चारा दोनों झन मेहनत करके हुई दे कूटत हे लाटा ला। हाँ, त काकर काकर मुंह में पानी आवत तेल बता देव कमेंट में। हाय हाय मया हा लगे तोरे ऐसे, जैसे अमली के लाटा। हाय हाय मया हा लगे तोरे ऐसे, जैसे अमली के लाटा। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा। पूरा हमर लाटा बन के तैयार हो गए। अतका बड़ लाटा अबे मना, ये मन तीन झन खाबे लाटा ला। खाबो ना हाथ जी। लाटा है जी, लाटा। एदे अब्बड़ झगड़ा करथे लाटा बर। एदे कतका बड़ खाबे ते मोला तो अतकी बोला दिया हुआ देता नहीं। त ये तो भी खाना। हाँ, उही म कोन जाथे जी? हाँ। एमा कोन जाथे काल एमा? ओहो। ओमा ते कोन के खाना? हाँ। ये दे, मोर लाटा कंप्लीट हो गया, अब एमा खाऊं मैं यार। देखू अब यार, मजा। चलो जी, अपन अपन ला धरो। हमर लाटा पिसा गे दे। हाँ, क्या लगत हे यार, आनंद आथे, मैं बता नहीं सकूँ, बहुत दिन बाद लाटा खात हूँ। तो वीडियो में बने रहा। तो कैसे लागल लाटा जी तुमन ला जी? हाँ, मतलब मजा आथे यार, हाँ, मतलब बने लागत भाई, तुमन ला कैसे लागथे लाटा? अगर नहीं लाटा खाना रही ना, तब बता दूँ, मैसेज कर दूँ, मैं लाटा के फोटो भेज दूँ, खा दूँ भाई। हाँ, उनने करूँ भैया हो, है। वाह, देखा लाटा देख कैसे खावत तेला। चुच्चू रे। ये देख भाई लाटा यार, एला कथे देसी लाटा। देख कितना मस्त है, इतना मस्त स्वाद है भाई। अच्छा लगही त लाइक करहू, हाँ। सब्सक्राइब करहू, नवा चैनल है भाई, आगे एक से एक वीडियो आही धमाल धमाल। लार टपकत होही भाई, ते हा कमेंट बॉक्स में तहू मन अमली खोज के खा लू, जाके खार मन में तोड़ के नहीं मिले, लेके खा लू। हाँ, अहू मिलथे अमली। बिकट झार है यार, लेकिन अब कतका झार है जी? मोला नहीं लागत है, तुमन गुटखा खाता भाई, तुमन आय। बिकट झार है भाई, गुटखा खाथे बदनाम करत है, फालतू बातें कर मत आहू बात में। बैठ के रहा, चल तो भाई, आमा खाल जाबो, अमली खाल जाबो। त ये रहा सब। अब यार पुराना दिन ला तीनों संगवारी मिले हन, तो याद करे हन, अउ आगे वीडियो में भी याद करत रहिबो हमन हा। ये अब्बड़ चुच्चुर बना दे भाई, ये दे बेचारा है। मैं खुद नहीं खाता भाई, धरे। तो आना जी ते हाँ जी, ये डहार जी। हाँ, वो हाथ लंदा। तो देख लो हमन कैसे लाटा खान, कैसे पीसे हन, कैसे पेड़ में चढ़े हन, सब ला आप मन ला दिखान। अब मजा आइस होही ना हमर वीडियो ह। अगर आप मन भी लाटा के दीवाना हो तो हमर वीडियो ला शेयर करो, लाइक करो, कमेंट करो और हमर चैनल ला सब्सक्राइब करो।